जय धर्मे। जय धर्मे। बहुत ही दव ले कि इन्ना सारना एड़पा ता धर्म आयो गर खेल असनर, डम्मा असनर, बढ़िया बढ़िया, और संगे संगे दव दव ले से प्रेम भाव से रअनर, एड़पा परिवार सुधार नन्नर, धर्म सुधार, कर्म सुधार, विचार सुधार और रहन सहन हुरमी चीज सुधार नना गे नलख नन्नर। और एन बआ चाहोन कि अपना अपना सारना एड़पा के नामे तेंगोर और अदिक बाद छोटा छोटा संदेश चिओ। सबसे पहले एन मुन्दहारे बओन, प्रतिमा धर्म आयो बओन कि नीन तेंगय, अपना संदेश चिअय। एंग्है नाम हिके प्रतिमा उराँव और एंग्है पद्दा हिके डोंगा टोली और एन इन्ना मिसाल मुड़मा धरती इन्ना, इन्ना चितरंजन धर्म पावस गही एड़पा पल्ली चाली बाली इन्ना बरचकादम। इन्ना धर्म आयो इन्ना सारना एड़पा ता इन्ना जतई भी रअदम। होरमा मिलजुल के इन्ना धर्मेस गही इन्ना सारना एड़पा नू इन्ना बरचका रअदम। इन्ना एका लेखा इन्ना होरमा आयो लेके बाबा लेके इन्ना भाई बहिन लेके इन्ना होरमा मिलजुल के इन्ना बाबस गही एड़पा चाली नू इन्ना पूजा नना लक्का रअदम। इन्ना पूजा ननर की इन्ना होरमर गही जिया कया इन्ना दव लेके इन्ना सुख और शांति ख़क्खरा लक्की रई। और इन्ना पूजा पाठ ननदम दव दव इन्ना एका लेखा इन्ना जिया कया नू इन्ना दुख और तकलीफ बरई। तो इन्ना सारना एड़पा इन्ना करम बाबा धर्म बाबा लेके इन्ना एकासे चिचकी रई चाला आयो अन्ने लेके इन्ना सारना एड़पा नू इन्ना बरआ की होरमर गही जिया कया सुख और शांति ख़क्खरा, प्रेम ख़क्खरा। इसन बरआ की इन्ना करम बाबस और धर्म आयो गही लेके आशीर्वाद लेके इन्ना एड़पा पल्ली नू कादम तो एड़पा पल्ली नू इन्ना दव लेखे इन्ना सुख चैन से इन्ना दव कुन रअदम। इन्ना एका लेखे इन्ना होरमर गे दव लेखे इन्ना ई सारना एड़पा नू बरआ की विश्वास और भरोसा जिया नू कया नू लेके जगचा और एका लेखा इन्ना जो विश्वास नना की इन्ना बरचकम आद इन्ना पूर्ति मंजा। औंगे एन धर्मेस ती इन्ना एका लेखा दव कुन धइन बअन इन्ना आस गही शक्ति नीन लेके एका लेखा इन्ना धर्मे नीन इन्ना होरमर गही जिया नू कया नू लेके संसार के काल के और इन्ना जतई भी एड़ो और बेड़ो मंजकर रअनर आरिन भी चाला आयो धर्मेस नीन दव कुन इन्ना ई सारना एड़पा गही सरन नू ओन्दर की चाला आयो धर्मेस पावे इन्ना गोहरारदन जियन ती कयन ती लेके एका लेखा इन्ना अख़ना बलना ती इन्ना गलती मंजा केरा बाबा, इन्ना क्षमा नेदन। जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे हिके बुधमनी कुमार उराँव, कुमारी हरपुरिया। खकपत्ता ग्राम और लोहरदगा धरती ती बरचकी रअन। एंग्है सारना एड़पा गही शाखा नंबर 49 हिके। और एंग्है आलस मा मेना लगियस अन्नु हूँ एन धरम करम नना गे मायर मोखा चाहे एन्देर नना एन चइल काला लगियन। एकासे टाइम ओथरा के अन्नेम सब्जी गुट्ठी बीसेन और एकसन प्रोग्राम मनी असन ख़ोख़ा मा मने। और सरना झंडा होअर की बहुत सुखे शांति रई। एंगा गे ने हूँ मा चिअना, लेकिन आयो बहुत साथ चिई। ओन्टे रुपया हूँ मा रई, अन्नु हूँ अड़सेन कादन, लेकिन एकासे कालेन और बरेन अदिन बआ पोल्लोन। हे धर्मे एन एन्दरन सोचतन आद पूरा मनी काली। अदी ती एन्देर बओन। सरना एड़पा होचका ती बहुत सुख और शांति रई एड़पा। और गोहरातन उल्ला माख़ा एन्नेम रअना चाही, ओन परिवार एकजुट रओर और धर्मन आगे बढ़बओर। इन्दम बआ के होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। और नगरा ख़रख़ादे अदी एवंदा ती सिखरकी रअदी? ई बाजा गाजा तन स्कूल परियत पहले ती, कुके परियत। बहुत बढ़िया है। एकासे ख़रख़ादे ने दो, सुनक है।